जणे गुरु नी कीधा हुआ जीवन री शुरुआत आप नी हुई। हाँ, आयो तो आयो। पांच पसीजे मत उपायो, नीर गंगा जल लावे। पांच जणा वे पंच। ओ, मुंडो भरणो पंच कहते हैं। हाँ, पंचों री कहूँ बात आई, ठाड नी लागती, मतलब, वो रे हाथ में हैंग पूरो जजमेंट तो जरा। पांच जदी परमेश्वर वे वो न्याय करे हुआ भगवान मोने, पण सही करे तो नीतर पछे पंचों रे लाल नो हेमर बापड़ो एड़ो करे, जो वो भगवान रे आगे लिखो। पांच पसीजे मत उपायो, नीर गंगा जल लावे। सुख बण घर में ताळी लागी, पिया मिलण घरे आवे। अरे गुरु सा अवळू आपरी। एड़ा गुरु री अवळू आवे, जणे ओ नीर गंगा जल पाई। धन धन पंचों ने जो आज भेळा करने आपने या जज माथे या गंगा प्रसादी में आपने भेळा कीधा, तो एड़ा पंच तो बहुत, हाँ, धन्य है। बाकी आयोजन करावणो अगर एक जने हिंगड़ो परोड़ा है, तो करणो तो क्यों हारे? हो जो कम है। हाँ। पछे काऊं कियो है? मळिया प्रेमी ने प्रेम रस पाया। एड़ो प्रेमी परो मळे अने परो प्रेम रस पावे तो जमड़ो ने मार हटावे। मळिया प्रेमी प्रेम रस पाया, जमड़ो ने मार हटावे। कहे बियारी देश दीवाना, वना वादळ वरसावे। बगर वादळों रो मीं आ जठे हमें वरे जो राम रस। अरे संतो राम रस पियो कुंडाळ भरी, कुंडाळ भरी मोय मेवा मिश्री। आ मेवा मिश्री है, आ न्याय री जाजम है, आ समाज गंगा री जाजम है, आ हेंगो पवित्र है। सतगुरुदेव की। थोड़ा थोड़ा।